पैसा देखी दौर 1000 टका छाड़ दियो आप लगे खाली आ पिला चटा नहीं बाहर जा पिला शिव गोटे जीवा बोले राती हलो धरा दिन हलो राती हलो धरा दिन हलो धरा ओ गादुरा बुआ दे मन करो पोखर खाई उजाला योजना घर को घर धन अमर मोदी सरकार उजाला योजना घर हेले कि चिंता हुरी बढ़ता तुली पुकी पुकी दिन राति पोखर खाई सोच पकारो साग भजा संगे कोची आंबुल रांधियानी एते सोच पकारो साग भजा संगे कोची आंबुल आइले जानिबो मने पकाइबो आइले जानिबो मने पकाइबो बुद्धि को दिन राति पोखर खाई आसब खाइबा पीबा हेला कि दूर पोखर खाई आसब ओ गादुर बुआ ढेरी ना करो मालूम है नानी पिला एंता मोड़ी मिलकर पियाबो बलिया केते पैसा रखी के दरवा पिला एंता मोड़ी मिलकर पियाबो बलिया केते पैसा रखी के दरवा पिला एंता मोड़ी मिलकर पियाबो बलिया केते पैसा रखी के दरवा
Basnabari, Aisha Gondi Basnabari, Aisha Gondi Basnabari, Aisha Gondi Basnabari, Aisha Gondi Basnabari, se boya kete koitaro kite korboya, Abhiya Samuri Sorkia go Abhiya kete boya. चंचल घर डेरी नाई कर कंडाल खाइए दाल खाइए आषाढ़ गले की श्रावण मास माया जी मानकर मन रस खेलारू आभूति दिन रस एबेरे फिरी कुआदर करे पुरुष कि मन मत আমার ধুতি পরাটা দিকে দেখো আমার 500 টাকা দরকার আজি ভেট পড়নি কালু ভেট পড়নি বন্ধু কুসনা বাবু জিয়র দেখা করবে তোর দিন কটুছে শুনা তোর করিতে যা হইতে কুলপি রানে কথা তোকে মিস করতে বাবা আজি ভেট পড়নি কালু ভেট পড়নি তোর দিন কুসনা বাবু জিয়র দেখা করবি পড়নি কাল ভেট পড়বি কুসনা বাবু জিয়র দেখা করবি मोर दिन कटु तर गुना तर करिते जा मैं तर कुलपी रानी बाबा तो तेरे करिते दारोगा कार पीला पिउछे कार सारला न बेगे जीमान कंडाल खाई रे
ডাল খাই রে সারা পড়িয়াছে পটাশ কুমার প্রধান বুড়ার ভারী নজর দেখি চাহি করি পলাকে ধর হাতে কান্দে ছাড়ি দিছাই হাতে কান্দে ছাড়ি দিছাই জলদি মার পতলা মার কাঁডাল খাই রে আমার ভূতি ভরাটা কাহারা নাই কইলো কিন্তু ডাল খাই রে টুকি টুকি দেখি হলো গাধর বুড়ি দেখি করি মধিরে মারা দেখি করি মারা দিশি করুয়া ভারি তর তর জাপানি রুয়া কুরুইমা দাড়ি কি ধর দেরি নাই কর কাঁডাল খাই রে चलो अपना को चलो राज भाई तो